दर्शकगण, प्राइम सदरी में राउरी मन के फिर से स्वागत करत हूँ मैं। मोर नाम है के एन एम क्रिकेटा। दर्शकगण, राउर मन के बतात हो कि मैं एखन विशेष करके प्राइम सदरी उपस्थित हुई के मैटली खंड अंतर्गत मैटली कर सबसे बड़का फुटबॉल मैदान में से एक बांग्ला स्कूल का प्रांगण, जहाँ की स्टेट गवर्नमेंट बटले यहाँ गैलरी बनाल जा है और साथ ही साथ यहाँ बैरियर भी हमें लगाल देखो थी। काले काले की मैटली हर साल बड़का बड़का टूर्नामेंट ऑर्गेनाइज करेल, उसी तरह इस साल भी इस बांग्ला स्कूल के प्रांगण फुटबॉल मैदान में, 11 साइड फुटबॉल मैदान में एक बड़का टूर्नामेंट ऑर्गेनाइज करे जाते, जहां सीमित एक टीम का संख्या रखल जाए, जहां की नेपाल नॉर्दर्न एफसी और सिक्किम और नॉर्थ बंगाल और भी बड़े बड़े नाम है टीम करचे इस टूर्नामेंट में पार्टिसिपेट करे जाते। विशेष करके हमनी कर जे मैटली खंड अंतर्गत ई बांग्ला स्कूल के प्रांगण में दूसरा साल जे खेला निकाल जाए रहे, उस साल कुछ और कमेटी रहे जो ऑर्गेनाइज करे, लेकिन इस बार डुवर्स फुटबॉल एसोसिएशन मैटली कर ओर से फुटबॉल टूर्नामेंट का आयोजन करल जाते। से खेली के आज विशेष बैठक करल जाए स्थानीय अनुयायी मन के साथ में, ऑर्गेनाइजर फुटबॉल कमेटी के सदस्य मन। हम देख सकते दर्शकगण, किस तरह से तैयारी चलत है। इलेक्ट्रिशियन मन यहाँ आए चुके हैं। यहाँ इलेक्ट्रिकल जितना भी काम काज होते वो करल जाते और स्थानीय युवा मन के लगाल जाए यहाँ कर बैरियर मन के ठीक करे के लिए, काहे कि यहाँ बहुत ज़्यादा क्राउड हो गया है। आने वाला दिन में टूर्नामेंट के ओपनिंग से ली के फाइनल सेरेमनी तक बहुत ही जबरदस्त यहाँ क्राउड देखे के मिलेला। तो हम बात करब ऑर्गेनाइजर कमेटी के कुछ सदस्य मन से कि किस तरह से स्ट्रेटेजी बनाल जाते, ऑडियंस के किस तरह से टैकल करल जाए, ऑडियंस के क्राउड के किस तरह से हैंडल करल जाए, ऑडियंस के किस तरह का फैसिलिटीज प्रोवाइड करल जाए और विशेष करके मुख्य बात कि यहाँ टिकट है कि ना के और टिकट है तो कितना दाम है। काली खेला देखे के लिए दूर दूर से ऑडियंस मन पहुँचे ना इस टूर्नामेंट कर। लेकिन तो बात कर हमने ऑर्गेनाइजर कमेटी से। विशेष करके मैं बता देख ई 11 साइड कर मैदान है के काफ़ी बड़ा मैदान है के अच्छा मैदान है और बहुत ज़्यादा यहाँ ऑडियंस जमा है और प्लेयर मन भी प्रभावशाली और प्रतिभाशाली खिलाड़ी मन यहाँ पहुँचे और अपन जे खेला है उके दिखाए ना दर्शक मन के, जेकर से रोमांच 7 गुना बढ़ जाएला। तो बात करो ऑर्गेनाइजर कमेटी के सदस्य मन से और जाने का प्रयास करो कि स्ट्रेटेजी क्या है टूर्नामेंट और कहिया शुरू होने वाला है और कितना ऑडियंस यहाँ जमा होकर आशंका जताल जाते हैं। जोहार। सबसे पहले पूरा मेटली वासी एवं तमाम मेटली ब्लॉक का जितना भी फुटबॉल प्रेमी हैं, से मन के सबके जोहार, नमस्कार एवं जय गोरखा जनाते हुए, आगामी 13 तारीख से हमने कर ये फुटबॉल धमाका जो होए के जाते, से हमने कर वीर बिरसा मुंडा एवं भानुभक्त मेमोरियल कप कर तौर पे जितना कि हमने कर ये पूरा बगान एरिया है कि बगान एरिया का लड़का मन, नया नया लड़का मन उभरते आवत है, अच्छा अच्छा खेला है उनके साथ में। ये दूर दूर से जो खेला आवत है, जे है के आसाम से है के आसाम है, सिक्किम है, फिर नेपाल है, कर बाद में दार्जिलिंग पुलिस है, तमाम अच्छा अच्छा खिलाड़ी, नेशनल लेवल का खिलाड़ी मन इस प्रांगण में मेटली मेटली हाई स्कूल कर प्रांगण में आवत हैं। ई मन कर खेला देख के है यहाँ का नया नौजवान लड़का मन उभर के आबैन, नया नया स्किल सीखे सकबैन, इकले से आयोजन करल जा है इस मैदान पे। आशा करी कि इस खेला कर माध्यम से हमनी कर तमाम नया नया लड़का मन भी और देखे के लिए अब आबैन एवं यहाँ कर जे ये बुजुर्ग मन भी हैं, सब सारा कुछ आबैन, जाते कि कुछ लड़का मन बेफालतू में बहुत सारे जगह में चल जाए, उन आए के खेल कर मनोरंजन लेबैन एवं हमनी कर वीर बिरसा मुंडा एवं भानुभक्त मेमोरियल के वो और भी पूरा पूरा मेटली ब्लॉक एवं पूरा पश्चिम बंगाल में चर्चा हुई, ये इस आशा बार कर का कमेटी के यहाँ है जे बीते बेर ऑर्गेनाइज कर रहे से कमेटी के आलदा है? नहीं, ये कमेटी टोटली आलदा है के और ये नया कमेटी है के नया तौर से वीर बिरसा मुंडा एवं मेमोरियल भानुभक्त कर नाम से जो कराल जाए। ई के हर साल ये जो खेला हुआ है, लेकिन अलग अलग का कमेटी रहे, कंटिन्यू चला के नहीं पारे ना। आशा करें ई की जे कमेटी हमने का तमाम जितना भरे कमेटी में मेंबरशिप मन है, वो मैंने कंटिन्यू चला कर पूरा पूरा कोशिश कुछ कर। प्रमुख सदस्य का नाम बताइए। प्रमुख सदस्य हैं यहाँ प्रेसिडेंट का तौर में हमने का जोसेफ मुंडा, एक्स एमएलए हमने कर नागराकड़ा विधानसभा कर और सेक्रेटरी हमने कर विक्रम रुंडा, जो कि पंचायत समिति के सभापति रहे और तमाम हमने कर बेला कुजूर से लेके हमने कर प्रकाश नायक से शुरू करके राज सब्बर, इन्हें विभूति जहाँ है और तमाम नेपाली शिक्षक गण मन है। अच्छा प्रकाश जी, जैसे कि हम देख सके ना, नेशनल लेवल में तो ना सही, लेकिन ग्राउंड लेवल में फुटबॉल के लिए बहुत ज़्यादा क्रेज है और ऑडियंस में इस क्रेज के देखते हुए क्राउड बहुत ज़्यादा हो जाएगा और डिसबैलेंस भी हो जाएगा सिचुएशन को। तो उस सिचुएशन के कंट्रोल करने के लिए किस तरह से स्ट्रेटेजी और बना ही और क्या गाइडलाइन है जे ऑडियंस में करेंगे? सबसे पहले तो सादरी प्राइम टाइम के जोहार। हमनी कर कमेटी पूरी तरह से स्ट्रांग कमेटी बनाई है हमें और टोटली एकर गाइडलाइन हमारे जो सीनियर लीडर्स, माने ये टीम में जो बना है, सीनियर बना है, जो उनका अभिज्ञता बहुत ही अच्छा है। फुटबॉल संबंधी सन हमन कर दिलीप दा हैं, दिलीप प्रधान दिया हैं, वो पहले फुटबॉल भी अच्छा खेलता रहे, अच्छा खिलाड़ी रहे। साथ ही हमकर फुटबॉल प्रेमी हिसाब से हमकर जोसेफ मुंडा जी आए हैं हमन के एक से मिले, तो इमन कर टोटली गाइडलाइन के ऊपर हमारा खेला होते और टोटल जे मैच कर जितना भी निर्देश निर्धारण जे मन सीनियर आए हमकर किसानो झा जी आए मन फुटबॉल प्रेमी है पुराना, तो इमन कर टोटल निर्देश कर अनुसार से ही हमने कर टीम पूरा काम करी। कमिटी तो जे भी ग्राउंड के भीतरे फुटबॉल ग्राउंड के भीतरे जे भी हमके फेस करे पड़े से टोटल इमन कर निर्देश कर अनुसार से ही हुए इठो। और इकर में ऐसा कोई बात ना है जे कि हमने के कोई असुविधा हुई, पूरा आशा करे जे कि इमन कर निर्देश इमन कर अभिज्ञता कर ऊपर हमका पूर्ण विश्वास है जते कि हमने कर शांतिपूर्वक ढंग से खेला तो हुई। और इस खेला करे कर जे उद्देश्य विशेष है जे कि हमने कर इस इलाका में डुआर्स विशेष तौर से फुटबॉल प्रेमी के नाम में जानल जाएला। हमरे मन चाहे जे कि इस डुआर्स से इस खेला के देख के इस खेला में जे आइकॉन मन आवे लायक है, झारखंड से हो, कालिम्पोंग से हो, कलकत्ता टीम से हो, जे मन आवे लायक है, अच्छा अच्छा प्लेयर्स जे आवे लायक है, इमन के खेला देख के ई स्किल खेले के तौर तरीका के हमरे के डुआर्स वासी मन, हमार बच्चा मन, हमार लड़का मन, नवयुवक लड़का मन सीखबाए, यह हमारी इच्छा है कि खेला के आगे लेके बढ़ावाए। मेटलीकर फुटबॉल ग्राउंड में हमेशा बहुत ज़्यादा ऑडियंस आवे, दूर दूर से आवे ना, तो टिकट के लिए हम हमेशा आशंका रहे, तो टिकट कर का 100% इस बार हमरे जे व्यवस्था के रही, इस बार जो हमरे व्यवस्था के रही टिकट कर कोनो प्रॉब्लम नहीं हुई। कल हमरे में चेष्टा करा थी कि बागान में भी टिकट चाह बागान इलाका में देवे कर, लेकिन और हमने कर मेन काउंटर तो रही से रही, हमने कर बागान क्षेत्र में भी हमरे में टिकट पुश करे कर व्यवस्था करे लगी, जाते कि चाह बागान कर जे मन श्रमिक वर्ग जे बना है से मन भी समय में आके टिकट देख सकते। कल हमने देखिला कि एकर पहले खेला में काउंटर में भीड़ ज़्यादा हो जाएगा, जाम है कारण से टिकट कम पड़ जाएगा और बहुत कोई टिकट काटते काटते लाइन इतना ज़्यादा हो जाए कि 10 मिनट बाद में घुसे ना। हमने से व्यवस्था एक बार करे लगी जी कि सेठ असुविधा ना हो। टिकट का सिमिलर ही क्या सबका लेकिन बराबर या अलग अलग? नहीं नहीं, अलग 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 है, अलग है। हमने कर जनरल जेटो है जी कि हमने कर 30 रुपये टिकट है और गैलरी कर लेकिन 50 रुपया है। सीजन टिकट जेटो है सेठो हमने कर 200 रुपया है। ऑल सीजन देखे पर मैं 60 मैच और गैलरी कर लेकिन कर लेकिन 500 रुपया है। ये व्यवस्था करल है। और कितना टीम पार्टिसिपेट कर रहा था? इकर में total 8 team participate. Opening ceremony कब से शुरू? ओपनिंग हमके 13 तारीख से होगा।